लगा ये फोन के करतो आयल है। हेलो के बोले था? आगे छोटकी गे। हाँ आगे मैया जान कितना दिन के बाद तोरा याद आलोगे। आओ सब बोला साखी समाचार ठीक है ना? ताबे ना बहन मिलने लगे नहीं मान के पूरे ससुरारिया होंगे का कहियो बाजी इतना दूर बियाह है कर दल की कैसुर रहा है तनी आओ ना बहन तनी मानो बहाल जते कि हमरा ना करे कि तनी सखी सहेली रहा था हमरो यहाँ। ठीक है आवे ना ठीक है आओ तोरे इंतजार में बैठल रह सुन ले तू हमें तबे हम खाना खाबो। ठीक है बा कितना दिन के बाद सखिया हमारी याद करके बाबूल वो कहा था कि बुलाकनी दीदी ना फोन करा है तो बेचारी कर का मनवा ना लगा होता है हमरा आली तने तनी मनोरंजन करित रहा लिया आ बहिन आओगे का कर में आओ आ तोरे इंतजार में रहता दू छापे गाड़ ले गाड़ के जब जल्दी जल्दी सखिया आवी थे हमर। जाई थी गए तो पापड़िया बेचे ये जिया सन पापड़ी बेचे ना जाला हो तोरा। हां ना जाला के बेचे ना काहे के? आज हमर सखी आवे थे। तो सखी आवे था? हां। कहां से गे? नहीं हरवा से जी। नहीं हरवा से? हां जी। कौन सहेली आवे थी ये? रिनमा गे? आज ना जी। तो कौन? आज तू ओकरा ना चिन्हाऊ जी जब 10वां में गेले ना हाल जी। हाँ। तब मौसी चल गेले वहीं पढ़ाई उढ़ाई करके हल सुनला हूं। हां। अब तो फूट के छोड़ी जमान हो गेले जी। ब्याह शादी हो गेले गे? हाँ जी ब्याह शादी तो होएंगे ले पढ़े साल न होले जी। ब्याह शादी होल है गे। गाल ना के गाल के चल। ये जे हमरा सखी के आवेला से मन लगी थे जी चलन बाद में गढ़ी चला घरे पे। चल आओ का चल। तेरे सन पापड़ी बेचे ना जाला तो ना जाला कह देती बा हमर बात ना मानवा त ठीक ना हो तो सुनला कि ना। जा ठीक है हम चल जब गांव में तो आही गेल। अच्छा आई भैया हमर सहेली के कौन घर है? तोर सहेली के घर कहाँ? तोर घर हवा? हमर घर लोदीपुर होलाई। तोर घर लोदीपुर हवा तो तोर सहेली के हम कैसे जान जाबुआ जी कि कौन तोर सहेली हवा? अरे तू अपन सहेली के घर के कोई के नाम बतावा त ना जानबुआ जी कि केकरा ही जाल हवा तोरा। अच्छा नाम कौची नाम हले? हाँ ललटेन जी नाम हले। ललटेन जी के घर जाना हवा? हाँ। तो ऐसे बोला ना कि ललटेनवा ही जाला है। कने भैया बता दा ना। देखा सामने वाला अमवा लौकित हवा ना। हाँ। तो वहाँ से सीधा चल दी है उनके घर चल जाबा। उनकर घर ही पहुंच जाबा? हाँ उनके घर ही सीधा चल जाबा। ठीक है भैया जाई छी। जा। ये इतना सुंदर औरत के ललटेनवा ही के कौन सहेली है भाई? अच्छा कोई होते ओकरा से का हमरा मतलब। ललटेन जी, ललटेन जी, ए ललटेन जी। ए अरे ललटेन जी की यही घर है? हेलो ए ललटेन जी के यही घर है? हाँ हाँ यही घर हवा। चला ये ललटेन जी के घर है? अरे हाँ जी। अब अगर बुलाकने आगे आगे सुन गए सहेलिया तोर। हाय नमस्ते के बुलाकनी। आगे छोटकी नमस्ते के आई गे माई। अरे कितना सुंदर लगी था गे मंगिया में सिंदूर पड़ते एकदम लगे थे के भाई गे माई। गला में लग है ना। तो काउची कर ली गे तू गाला में लाही त हमो गाला में लिखलिया। जिंदा कर दे गाला में की ना हैं लक्षण सुधार ले सुन ले। त हेट ना हाथिन गे। अरे भूत फाटा ही तो हाथी तो औरत में गाला मिलता है कि मर्द औरत में गाला मिलती है कोई जाता है। आएंगे औरत और मर्दाना में गाला मिलता है तो का होता है और पर है मसन है बनता है। अब बच्चे अरे चल हटा कैसन मर्दाना हो तोर के बुलाकनी। अगर देखे देखे लक्षण सुधरी दे देखे देखे रंगे आ लोगन में इज्जत ले है देखे देखा तो औरत के गाला मिलते भूत फाटा कोड़िया हैं हमरा से कहीं गाला मिले तू। रुके छटकी लावाई कुर्सिया अले तो बड़ी देरी से खड़ी है। लावा बेगवा। अरे चल हटा लावा ना रखती हो जी हमरा ना रखे लगी है। ओकरा में पैसा कौड़ी हवा। दिमाग नाम का चीज नहीं है जी। एकरा में मिठाई हवा। हां त लावा चल हटावा चल हटाओ ना जी। आ बहन आ गए भाई लाने देगा बहन आ। आप सबका समाचार सब बढ़िया हम समाचार बुलकनी। आइए साधुआइन मौसी जी है अभी लेके मार के निकली तो वो वही मारते ये उ कौआ के मांस खैले के है गे। अब लइकायो हन केतना कर पनका वाली बहिन न के त हमके कैसे छोड़िए बीबी के मार कर याद आऊ जे घबरावा हुनी तेरे बहिनी गिर गेली। हां गेर गे दी था लइसा। तोर घर कहां हवा? अच्छा तोर ससुराल कहां हवा? हमर ससुराल हां काहेला जी ऐसे ही लोदीपुर हमर ससुराल होलो। लोदीपुर हां। पोस्ट कहां हवा? ये बहुत छोटा कोई ये पोस्ट का तो काउची कर देलेगा पोस्ट घर पूछी चली थे ई ना के हमर सहेली आल तनी घर में से नाश्ता पानी निकाल के दे। अब तो पहले पूछे दे लगे। मोबाइल रखा हूं ना मोबाइल नंबर कितना हवा? बचावा की अरे बाप आगे अरे टेल लगा हट ना जी। अरे बचावा ए तू कुछ तू लासन सब धोके पी के बैठल तू। अगे छोड़ दे ना के बुलकनी बैठ बैठ छोड़ दे पूछे दे इज्जत ले वाले भूत फटा इज्जत के एकरा एकरा लगे कि कैसे सहेलिया घर में आले कैसे तनी जाए तो सर तो चुरो चुराम तो देखिए ना। चल भाई चल तो घर में नाश्ता कर ले चल। आ तोरा कोड़े जो सोन पापड़ी बेच जाए कल जाके सोन पापड़ी बेच के सुन ले। तो तू एने मना कर ले है के सोन पापड़ी बेचे ना जाया। अब हम तो जाने कह दे तोरा हैं तोरा ना घर में रहला तोरा। चल भाई चल गे चल बैग वाले ले चल। छने सुधारे ले भुज फाटा कोड़िया अगर हम इज्जत ले ले तोरा देख तो कौन गलती कर करे भुज फाटा कोड़िया तोरा बता के जाती है सुन ले। एकरी बहिन के रे इतना सुंदर हमर मेहरारू के सहेली आल है आ हमरा कहत कि जो सोनपापड़ी बेच गल कदापि नहीं जाएंगे। दवाई खियावी खियावी जब हम परेशान होली हो। कौची होलो केकरा हो? अरे पुतोहिया के बीपीया हाई न होले हो। पुतोहिया के बीपी हाई होल हो? हां हो। बस एतने घबरा लगे तू? घबराई ना हो, कोई सा नहीं से उपाय बतावा कि ठीक हो जाए। तो तू हमर बात मान में? हाँ हो। हाँ हाँ हो। तो लड़ जो पुतोहिया हम ना ओकर नहीं हरवा ओकर मैया से बात करा दे हैं तुरंते बीपी लो है। तो बीपीया कैसे लो हो जाती हो? अरे बढ़िया बढ़िया औरत के हम देख ली है कि बीपी हाई हो और नैहर जैसे बात करको ना तो बीपी लो हो गल। विश्वास न हो तो तू करके देख। नहीं हो और नैहरवा ज्यादा पैबा से बतिया लेता है तो ज्यादा बीपीया लो हो जाता है तो फिर का करवाई? ओकरो दवाई हमरा बिरहम तो ओकर दवाइया बतावा। ज्यादा तोर पुतोहिया के बीपी लो हो जाता तो तू अपन औरतिया से बात करा दे है तुरंत बीपी हाई हो जाता। हरवा से बच्चा ऐसे कैसे बीपी हाई हो जाती हो? कैसे? तो सुन सास पुतोह के ऐसे हूँ 36 क्या कर रहा है सुन ले। जहाँ सास पुतोह में होलो बात या बीपी हाई हेलो बात समझ में? हाँ समझ में तो वाले ठीक है कही था हूँ। तो चलो है तेरी बीपी आ गई बढ़ गई है तो डॉक्टर ही जामू। अरे बीपी के दवाई हमरा भी खुद दे मरे तेन। अरे हम बड़ी खर्चा कर ली ओकरा पैसा तो तू इतना पैसा बर्बाद कर देले पुतोह में तो तोर तो बाबू बीपी के दवाई हम फ्री में बता दे तो खांसी दे ठीक होते त ना हो। तू करके देखेगा तो ठीक हो जाए मर्दे। कौची के बात चल रही हो ललन चचा? अरे एकरे पुतोह के बीपी हाई हो गले हो। हाई हो ललन चचा? हाँ? तो तू तो बीपी के दवाई जानबे करे हो तो बता दे मिथिलेश भैया के। बता देलिए? बता दिल हो। हाँ। बता दे सुन हो। आओ बता के कही कि जाके ट्राई करी ओकर बाद में खांसी दे ठीक होबे तब ना। हाँ तो खांसी तो ले हथुन आ कही छे ना हो चचा। हाँ। कि तोरा ही एगो बहुत सुंदर औरत आल हवा हो के हवा हो? हमरा ही सुंदर औरत? हाँ वो सही कही थी बाहो। हम अपन दुआरिया पर बकरिया बांधी थी ना हो तो और तीवा हमरा से पूछी था ना कि ललटेन जी का मकान कहने पड़ता है तो हम तो भेज दिली बा तोर घर। सही में? झूठ ना बोली थी बा। डाकते देखा ये कौन है भाई? जाके देखा इनकरा ही कानी कौन आल इनकरा पत्ते ने ना गली होते घरे हो। आएंगे छटकी टेम्पुआ से आइली हां कि बसवा से आइली हां? ना गे बुलाकनी देवरा के लेके नैहरवा नहीं आयल हलिए गे तो वही हम कहली कि हमरा मानिकपुर छोड़ दिहा आ तू ओनी सोनी चल जइहा। अगर त बेचारा के ले लेते तरे हमो चेहरवा देख लेती हलगे कैसे तोर देवरा हां। आय हमर देवरा एकदम एक नंबर के लजकोकर ना है गे बुलाकनी। हिया या तो बियाही के धर देथुन हल कि चला ना भौजी चला ना भौजी से वही से फिर नाम करा लेके लिए आओ कहू चल गेलखिन ओनी से ओनी। आएंगे छटकी तोर मर्दानमा कैसन मिलत गे गोर की करिया गे? आय दीदी दम हमरे निया तो गोर मिलत है दीदी। के हमरा माई बापा भूत फाटा झल आवाज तरह फंसा के धर दल के गे। अरे हमरा ना लगे लगल तने गोर मर्दाना से बियाह होत हाल। त हमरा ना लगल के ऐसन मेहरारू से हमरा बियाह होत हाल। हमरा तो बाजी फंसा ही देलन ऐसन भैंस लियान के बांध देलन। भाई तो आइए तो सोचे हाथी तोरा हमरे हाथ पारे लग में तू आज लग चाहे कल लग सुन ले तानी सुन बतिया लग बाऊ ते अड़ंगे लगावे करते हुई। ए नरा बोए तोरा दने ओने कैसे ने बोल तो ओने बैठले लगे एदा को दे जा हैं एदा मार गिरल है। आएंगे छटकी तोर मर्दाना नौकरी चाकरी करात हुन कि कोई बिजनेस करात होंगे? ना के बुलाकनी हमर मर्दाना बिजनेस से कर रहा थून। बिजनेस करात हुन? हां। कौची के बिजनेस करीत हुन? अगे अंडा बेचा हथिन गे बाफल बाफल पोच बना के। जाय दे बहिन तोरे मर्दाना बढ़िया हथुन गे कि अंडा बेचा हथुन। हमारी भूत फटा कोड़िया ई सोन पापड़ी बेचा है। चल एक केस तो सोन पापड़ी बेच के कई देकर केस ले लिया पैसा 1 रुपया देवे लगा। अभी तोरा पता हो गए कि अंडा से ज्यादा फायदा है सोन पापड़ी बेचे में। अंडा तो सड़हू जाए। ठीक हो गए बुलकनी अब जा ही उखारे गे। दांत के छट के तू हमार तुरंत जा जा कौची कर ले है अभी भर पेट तोरा से बतियाबो कर ली है। मर्दानवा से चुपे नहीं आईली है गे फिर मर्दानवा जानती तो बड़ी हाला करतई। करे दे ई कौन हथिन गे? ससुरा हथिन गे। ई के रे? अरे बुलाखनी के सहेली हथिन हो। गोरवा लागल है ससुरा। प्रणाम बाजी। खुश रह। के हथिन रे? 50 तुरी तू पूछबे करबहो के हथिन न कहली बा के बुलाखनी के सहेली हथिन। अरे मार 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 साथ मोट उड़तो। आय मैया कौन लड़का ये है? और चलो मार दो देख रात मार दो। आय मैया कहाँ पर घर हवा? हमर घर? हाँ हमर घर होलो लोदीपुर। ये सहेली हवा? हाँ ये सहेली हवा हमार। हम सहेला। आय मैया तो एकरे गांव में तोर नहीं हवा? हाँ इनकरे गांव में हमर नैहर होले लोदीपुर हमर ससुराल होले। तो पहला बार आला है? हाँ। अच्छा तो नाश्ता पानी कर ला? हाँ हाँ नाश्ता पानी खाना पीना सब हो गया। अच्छा और तो सब समाचार ठीक ना हो मैया? हाँ सब बढ़िया हवा। आइए तो सहेली अथुन है तो मुर्गा वार मार कर लग गए क्या मी? काली ना के राह बहिन मुर्गा उर्गा बनावा रहना मैया मुर्गा खा के दिया। ये तो पहला बार तुम्हारे घरे ला कहा था अपना खासिया काट दे बा खा के दिया मैया। ते रुक जाए ना बहिन सासू जी कहते कि दिन करो बते मारना के भैया गे हमर मर्दानवा जान तो बड़ी हमरा से लड़ाई करतोगे कहते कि एक तो नया नया शादी होलो है तू चली थे छूटा बैल लेखा घूर रही थे। मैया त नया नया शादी ब्याह होलो है? हाँ। अच्छा ठीक है बता। रहबा त रह कहा त खांसिया काट दहियो। ना ना कोई दिक्कत ना है। अच्छा त संध्या अपने घर हवा कोई दिक्कत न है? उला कोई दिक्कत ना है। त ठीक हो गया बुलकनी चल हियो लाओ बेगवा लाओ। ए रहा ना जी दो चार दिन रह के जइहा। ना जी अब कहत ना हियो कि मर्दाना हर बड़ी बोलते जी। अच्छा आवा ही बेगवा लेके। हम आगे कर लक्षण ना सुधर my बाप तो फंसा लेंगे भाई। बड़ी दुख में रही हो कब से कहीं हम कितना दुख में रही। चलो अभी रुको ना तने सु त रियात देगे। रुको तने मुनगावा है लोहिया अतिया मसूरिया दे दे मोट मोट तने मने। हां तो सोम पापड़ियो दे दे खाई चल जती। रुके ना भाई आवे दिल। ऐसे हमरा ही आबे जाइत रही। हां हां त तोरा ही ऐसे हम आबे जाइत रहबे ना थे मामा बड़ी चिकन ई सहेलिया से मिले लागी हलवा से हम चलहु एलियो की न तुम थोड़ी आईती बाहर। तो हमर थुथुनमा में जंग लगल है। अरे चल हटावा ले बहिन। आ ये इतना मानी कौची कौची दे देनी बुलाकनी। आगे एकरा मुनगा हो सुन ले आ 2 किलो बूट दे देली है 2 किलो मसूरी दे देली है 2 किलो खेसारी दे देली है दाल खाइत रहे सुन ले। ते इतना मानी हमरा से चल जती अकेले। अरे टेम्पो धरा देती ना धरा दियो जी। फिर आथी आ सब पापड़िया देली गे उ दे देली पावर वाला जे बाची था सब दे ही देली। लेकिन तू हमरा बड़ी माना ही के बुलाकनी अपन बहिन जैसन। काहे के बहिन लइका ये वाला बातें याद ना होगे याद मत दिलाओगे ठीक न जाला तो जाते हैं रोई ना गे याद ना आवेगे चाहते तो फिर कहीं आवे कि ना आवे। हाय चुप रहना जाके बड़ी पर कौची रोवा राहत कर ले है खुशी खुशी विदा करना बहिन। ले लो मत बोलो जी ले बेगवा रख ले। अब कही थी ना कि तू हमरा ही एक आध बार आऊ हम तोरा ही अलियो ना। अब बहिन तो चलो ना आगे जी। हां मैं अब तोरा ही। अच्छा चल ना आगे चला आगे बढ़ो ना तू चलो ना आगे जी। अब तो चल ही ना गए तू आगे बढ़ा ना अब इतने ही। अरे आते नहीं हम चल चल है बहिन ई घर में हमरा कोई सुख ना हुए सब दिन रोई थी जाई मुझ पटा कोड़िया जो लावा से बियाह करा। का कर नहीं बहिन जे दुख करा ना है जे एक दिन सुखो पावा है। तोरा लगा तो कि बोला कि नहीं सुख में गए सुख में नहीं गए। अच्छा सब बदल जतई। आगे आओ ना जल्दी गए भारी ना है लगे इतना देरी करल जा है नहीं बेगवा इनका ले बहिन। अब देखल हो न गलवा भी जाइत रहे हैं। हां तू लेकिन आई है हमरो घर द्वार देख ली है। ठीक हो अब आ करके चुप रह। ठीक हो ठीक हो तो चल तू बहिन चल। यहाँ पर चल लेके चल चुप चलता रोवे में लागल।